सबूतें कन्नै तस्दीक होई गेई ऐ जे ऑपरेशन महादेव च मारे गेदे आतंकवादी पाकिस्तानी नागरिक हे, जेह्ड़े लश्करे तोयबा कन्नै जुड़े दे हे ते हालिया पहलगाम हमले दे मुक्ख साजिशकर्ता हे। झारखंड दे साबका मुक्खमंत्री शिबू सोरेन हुंदा काल होई गेआ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते होरनें नेताएं उंदी मौती उप्पर अफसोस जताया ऐ। सुप्रीम कोर्ट ने गलवान झड़प मामले च फौज उप्पर बयानबाजी लेई राहुल गांधी होरें गी लताड़ लांदे होई आखेआ जे ओह् सोशल मीडिया दे बजाए संसद च इस बारै बयान देन। डिस्कॉस जम्मू ने नौमें दीक्षांत समारोह दा कीता आयोजन। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें राई-बाई च कुड़ियें दी उपलब्धियें दी कीती सराहना। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। फोरेंसिक जांच च पता लग्गेआ ऐ जे ऑपरेशन महादेव च मारे गेदे त्रवै आतंकवादी लश्करे तोयबा कन्नै सरबंधत पाकिस्तानी नागरिक हे ते पहलगाम च होए दे आतंकी हमले दे मुक्ख साजिशकर्ता हे। इंदे च पाकिस्तानी नागरिक सुलेमान शाह हमले दा मुक्ख साजिशकर्ता ते गोलीबारी करने आह्लें च प्रमुख हा। अबू हमजा दूआ ते यासिर त्रीया आतंकवादी हा, जिनें सैलानियें उप्पर गोलियां चलाइयां हियां। सुरक्षा बलें आसेआ अज्ज चौथे रोज बी कुलगाम जिले दे अखल देवसर इलाके च अभियान जारी ऐ। हुनै तक्कर इस अभियान च इक आतंकवादी मारी जाई चुके दा ऐ। शनिवारें अखल इलाके सुरक्षा बलें ते आतंकवादियें बश्कार रात भर होई दी गोलीबारी च इक आतंकवादी मारेआ गेआ हा। चिनार कोर ने आखेआ ऐ जे भारती सेना, जम्मू कश्मीर पुलस, सीआरपीएफ ते स्पैशल ऑपरेशन ग्रुप आसेआ एह् अभियान चलाया जा'रदा ऐ। झारखंड दे साबका मुक्खमंत्री शिबू सोरेन हुंदा अज्ज नमीं दिल्ली च 81 ब'रे दी बरेसू च काल होई गेआ। राज्यसभा सांसद शिबू सोरेन होर किश चिरें थमां कसरी हे ते उंदी किडनी दा इलाज चला'रदा हा। एह्दे अलावा कोई डेढ़ म्हीने पैह्लें उ'नेंगी दौरा बी पेआ हा। उ'नेंगी सर गंगा राम अस्पताल च लाइफ सपोर्ट मशीनें पर रक्खेआ गेदा हा। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते होरनें शिबू सोरेन हुंदी मौती पर बड़ा मता दुख ते बसोस जाहर कीता ऐ। सुप्रीम कोर्ट ने विपक्ष दे नेता राहुल गांधी हुंदे आसेआ 2020 च गलवान घाटी च चीन कन्नै होई दी झड़पै च सेना उप्पर दित्ते गेदे तथाकथित अपमानजनक बयानें उप्पर नाखुशी जाहर कीती ऐ। सुनवाई दौरान बैंच ने गांधी हुंदे बयाना उप्पर अंतरिम राहत दिंदे होई असैह्मति बी प्रगट कीती। जस्टिस दीपांकर दत्ता ते ए जी मसीह हुंदी बैंच ने विपक्ष दे नेता उप्पर तलख टिप्पणी करदे होई आखेआ जे उ'नेंगी एह् मामला संसद च पुट्टना चाहिदा। संसद दे दौनें सदनें दी कार्रवाई गी दिन भर लेई स्थगित करी दित्ता गेआ ऐ। झारखंड मुक्ति मोर्चा दे वरिष्ठ नेता सांसद शिबू सोरेन हुंदा अज्ज काल होई जाने दे मगरा उंदे माना च ते उ'नेंगी श्रद्धांजलि दिंदे होई राज्यसभा दी कार्रवाई स्थगित करी दित्ती गेई। जिसलै कि बिहार च विशेष व्यापक नजरसानी दी मुहिम उप्पर विपक्ष दे विरोध दे चलदे लोकसभा दी कार्रवाई स्थगित करी दित्ती गेई। केंद्री श्रम ते रोजगार मंत्री मनसुख मांडविया होरें अज्ज लोकसभा च जिमनी सोआला दे परते च दस्सेआ जे पिछले 16 म्हीनें च रोजगार मेले तैह्त 11 लक्ख मेदवारें गी नौकरियां दित्तियां गेइयां न। मंत्री होरें आखेआ जे आरबीआई दी रिपोर्ट मूजब पिछले द्हाके च 17 करोड़ नौजवानें गी रोजगार दे मौके उपलब्ध कराए गे न। उ'नें आखेआ जे यूपीए सरकार दे कार्यकाल दे 10 ब'रें च छड़े 3 करोड़ गै मौके पैदा कीते गे हे। मांडविया होरें अग्गें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना तैह्त अगले 5 ब'रें च 4 करोड़ थमां बद्ध रोजगार पैदा करने आस्तै 2 लक्ख करोड़ रपें दी राशि तैऽ कीती गेई ऐ। श्री अमरनाथ जी यात्रा पहलगाम ते बालटाल दौनें रस्तेआं स्थगित करी दित्ती गेई ऐ। कश्मीर दे डिवीजनल कमिशनर विजय कुमार विदुरी होरें आखेआ जे हालिया बरखें दे चलदे इ'नें दौनें रस्तें पर मरम्मत जरूरी होई गेई ऐ, जेह्दे आस्तै मशीनां ते अमला लगातार कम्म करा'रदा ऐ। उ'नें आखेआ जे एह्दी वजह कन्नै यात्रा जारी रक्खना मुमकन नेईं ऐ। पिछले म्हीने दी 3 तरीक गी शुरू होई दी यात्रा च अजें तोड़ी 4,14,000 शा मते श्रद्धालुएं श्री अमरनाथ जी दी पवित्र गुफा च मत्था टेकी लेआ ऐ। भगवान शिवे दी छड़ी मुबारक अज्ज श्रीनगर थमां अमरनाथ गुफा लेई रवाना होई। छड़ी मुबारक दे सौन म्हीने दी पुन्नेआ दे मौके पर 9 अगस्त गी पवित्र गुफा च पुज्जने दे कन्नै गै इस ब'रे दी अमरनाथ यात्रा रिवायती तौर उप्पर संपन्न होई जाग। छड़ी मुबारक गी अज्ज मट्टन दे मातन तीर्थ मंदिर च आंदा गेआ, जेह्दे मगरा छड़ी मुबारक पंपोर दे इतिहासिक शिव मंदर आंदी गेई। इस मौके पर विशेष प्रार्थना सभा आयोजित कीतियां गेइयां। महंत नृपेंद्र गिरी हुंदी अगुवाई च एह् अनुष्ठान कीते गे। इस मौके पर होर केईं साधु ते बड़ी बद्ध गिनतरी च शरधालु बी मौजूद हे। होगा। द्वादशी की रात्रि चंदनवाड़ी, त्रयोदशी की रात्रि शेषनाग, चतुर्दशी की रात्रि, जो कि 8 अगस्त को है, पंचतरणी, और अंततः 9 अगस्त, जो इस साल श्रावण पूर्णिमा का दिन है, मुख्य दर्शन का दिन है, वहाँ पवित्र छड़ी मुबारक को जहाँ लेकर जाएंगे, उस गुफा में जहाँ पर भगवान शिव के आग्रह करने पर माता पार्वती ने वो कथा कही, वो अमर कथा कही, जिसको सुनने से, सुनकर जीव जो है, जन्म और मृत्यु का जो चक्र है, उससे वो मुक्त हो जाते हैं। सौन म्हीने दे खीरले सोमवार अज्ज पुंछ च मंडी थाह्र बुड्ढा अमरनाथ मंदरै च ज्हारें बद्धा शरधालुएं दर्शन कीते। अज्जै दे ध्याड़े गी बड़ा पवित्र मनदे होई स्थानीय इलाके दे अलावा बाह्रा बी केईं शरधालु भगवान शिव दे दर्शनें लेई आवा'रदे न। वैदिक मंत्रें ते भक्ति गीतें कन्नै विशेष प्रार्थना कीतियां गेइयां। इस मौके प्रशासन ते मंदर कमेटी आसेआ व्यापक प्रबंध कीते गेदे न। यात्रा दौरान सुरक्षा, मैडिकल सहायता ते लंगर बगैरा दे बी प्रबंध कीते गेदे न। शांत ते आध्यात्मिकता कन्नै भरोचे दे वातावरण आह्ले सदियें पराने इस मंदर गी आपसी भाईचारे दे प्रतीक दे तौर उप्पर जानेआ जंदा ऐ, जिस उप्पर शरधालुएं दी बड़ी मती आस्था ऐ। थकावट नहीं महसूस हो रही और हमें बहुत अच्छा लग रहा है। सुदामदास उड़ीसा से आए हैं। उड़ीसा से हम लोग 600 आदमी आए हैं और आने में हम लोग को बहुत मजा आया, आनंद आया, यहाँ का व्यवस्था अच्छा लगा और ये कामना करते हैं हर भारतवासी खुशी रहे, हर किसी को आनंद मिले। आप मेरे पीछे तस्वीरों के माध्यम से देख सकते हैं कि हजारों के तादाद में भक्त जो हैं, वो बाबा बूढ़ा अमरनाथ के दर्शन के लिए आए हैं, क्योंकि आज सावन का आखिरी सोमवार है, जिसकी वजह से ये श्रद्धालुओं की भीड़ जो है, यहाँ बाबा बूढ़ा अमरनाथ के दर्शन के लिए आई है। दूरदर्शन के लिए पुंछ से मैं अनुभव मिश्री। तोआईं सौन म्हीने दे खीरी सोमवार अज्ज रियासी दे आप शंभू मंदरै च बडले दी आरती दौरान शरधालुएं दी भारी भीड़ दिक्खी गेई। शरधालुएं बड़े भक्ति भाव कन्नै शिवें दे पूजा अर्चना कीती। इ'यां गै गुप्तकाशी थमां शिवखोड़ी तोड़ी सालाना रुद्राभिषेक यात्रा कड्ढी गेई, जेह्दे च केईं शरधालु शामल होए, जेह्ड़े शिवखोड़ी जाइयै शिवें दा रुद्राभिषेक करङन। इस दौरान मीडिया कन्नै गल्ल करदे होई पंडित कृष्ण दत्त होरें आखेआ जे रियासी च स्थित आप शंभू मंदरै दा टकोह्दा म्हत्तव ऐ। बोलो शंकर भगवान। बम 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 बम। है। पूरा श्रावण महीना भगवान शंकर जी को अर्पित होता है। इसमें लोग सोमवार के व्रत रखते हैं और जो सोमवार के व्रत रखे जाते हैं, उन सोमवार के व्रतों का पूरे साल भर में उनको फल प्राप्त होता है। स्वयं आप शंभू यहाँ पे विराजमान है। कहते हैं कि रियासी में भी मौजूद है काशी, गुप्त काशी के नाम से है विख्यात। ये एक प्रयास है, एक चैन, एक सिस्टम बनाने का कि इस यात्रा के माध्यम से अलग-अलग पड़ाव आएंगे बीच से और सब मिलके हम जो है अभिषेक करेंगे भोले बाबा जी का, उनका गुणगान करेंगे। जम्मू दी शेरे कश्मीर कृषि विज्ञान ते टैक्नोलाजी यूनिवर्सिटी आसेआ चट्ठा कैंपस च बाबा जित्तो सभागार च नौमें दीक्षांत समारोह दा आयोजन कीता गेआ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला हुंदे कन्नै बतौर मुक्ख परौह्ने कार्यक्रम च शिरकत कीती। इस मौके कृषि मंत्री जावेद अहमद डार, विधायक ते यूनिवर्सिटी काउंसल दे सदस्य बी उंदे कन्नै हे। कुल 486 डिग्रियां दित्तियां गेइयां, जिंदे च 157 मास्टर्स, 46 पीएचडी, 97 बीएससी कृषि विज्ञान, 117 बीवीएससी एंड एनिमल हसबेंड्री ते 29 बीटेक बायोटैक्नोलॉजी च डिग्रियां शामल न। इंदे च बेहतरीन प्रदर्शन करने आह्ले अट्ठें विद्यार्थियें गी सुन्ने दे तगमे बी प्रदान कीते गे। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें विद्यार्थियें दी उपलब्धियें दी सराहना करदे होई आखेआ जे कुड़ियें गी कृषि विज्ञानक दे तौर उप्पर शिक्षा ग्रहण करदे होई दिक्खियै गर्व मसूस होंदा ऐ। उ'नें आखेआ जे पिछले किश ब'रें च स्कॉस्ट ने बड़ी मती तरक्की कीती ऐ, जि'यां कि कृषि ते एह्दे कन्नै सरबंधत सैक्टरें च जम्मू कश्मीर दी जीडीपी ने बड़ा टकोह्दा योगदान दित्ता ऐ। जेकेसीआईपी जो 2022 में हम लोगों ने प्रारंभ किया था, उसका असर अब जम्मू कश्मीर के किसानों की आमदनी पर दिखने लगा है। और मैं उम्मीद करता हूं कि जिस लक्ष्य के साथ ये योजना बनी थी कि एग्रीकल्चर और एलाइड सेक्टर का योगदान जम्मू कश्मीर की जीडीपी में जो है, वो 5 साल में दुगना हो जाए, उस दिशा में हम अच्छी तरह से बढ़ रहे हैं। हमारे जितने भी बैचमेट्स हैं, उनके साथ हम खुशी का माहौल है कि हम आगे जाके और अपनी जो नॉलेज है, उसका अच्छा इस्तेमाल करेंगे और देश के विकास में हम योगदान देंगे। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें रामनगर उधमपुर जिले दे एसडीएम स्वर्गीय राजेंद्र सिंह हुंदे परिवार दे सदस्यें दी डोल पुच्छने लेई अज्ज गौरमेंट मैडिकल कालेज जम्मू दा दौरा लाया। राजेंद्र सिंह ते उंदे बेटे दा धरमाड़ी च पस्सियां पौने करी काल होई गेआ हा ते उंदे परिवार दे सदस्य घायल होई गे हे। डाक्टरें उपराज्यपाल होरें गी राजेंद्र सिंह हुंदी धर्मपत्नी, उंदी धीऽ ते होर घायल सदस्यें दी सेह्त दे बारे च जानकारी दित्ती ऐ। उ'नें अस्पताल प्रशासन गी इंदी तौले सेह्तयाबी आस्तै हर संभव सहायता मुहैया कराने दे बी निर्देश दित्ते न। जम्मू खित्ते च ढांचागत विकास गी बढ़ावा दिंदे होई केंद्र सरकार ने सांबा थमां मानसर ते फ्ही उधमपुर तोड़ी चार लेन सड़क बनाने गी मंजूरी देई दित्ती ऐ। इस परियोजना लेई 7418 करोड़ रपेऽ दा बजट आवंटित कीता गेआ ऐ। एह्दे पर खुशी जाहर करदे होई इलाके दे लोकें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, सड़क परिवहन ते जरनैली शिड़कें दे केंद्री मंत्री नितिन गडकरी, सांसद जुगल किशोर शर्मा हुंदा धन्नवाद कीता ऐ। मकामी लोकें दा आखना ऐ जे इस नमीं शिड़क कन्नै इलाके च शिड़क राबता होर बेहतर होग ते कन्नै गै विकास गी नमीं गति थ्होग। ये बहुत ही खुशी की बात है। हम सरकार को thank you बोलते हैं इस चीज़ के लिए, क्योंकि ये रोड हम श्रीनगर के लिए लिंक करता है। हमारे सांसद जी ने और खास करके सड़क मंत्री नितिन गडकरी जी ने और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने जिस तरह से इस पर मोहर लगाई है, मुझे ये लगता है कि आने वाले समय में इस इलाके के लोगों का काफ़ी विकास होगा। हमारे मानसर से लेके सांबा तक आने जाने में बहुत दिक्कत होती थी। हमारा मानसर एक टूरिज्म प्लेस भी है, वहाँ पे पर्यटक आना भी कम हो गए थे, जिससे सोर्स ऑफ इनकम भी हमारे जो नड्ड जैसे है या मानसर लोगों का कम हो गया था। अब जो फोर लेन बनने से इसमें हमारे पर्यटक में बढ़ोतरी होगी और सोर्स ऑफ इनकम भी बढ़ेगा। कश्मीर दे हस्तकला ते हथकरघा मैह्कमे आसेआ कश्मीर डिवीजन च कारकंदार स्कीम लागू करने लेई 33,34,000 रपेऽ दी रकम बागुजार करने दी अज्ज घोशणा कीती। मैह्कमे दे प्रवक्ता ने आखेआ जे इस स्कीम दा मकसद रिवायती कला जि'यां अखरोट दी लकड़ी उप्पर कलाकारी करने, चांदी दी कशीदाकारी, कलीन बुनने, कानी शाल बुनने, खताबंद पेपर मैशी उप्पर मता ध्यान देना ऐ। उ'नें आखेआ जे अजें तोड़ी इ'नें खेतरें च बी सिखलाई याफ्ता कलाकारें दी थोड़ सेही कीती जा'रदी ऐ। इस स्कीम तैह्त 6 म्हीने दी सिखलाई दौरान हर म्हीने 2000 स्टाइफंड दित्ता जाग। उ'नें आखेआ जे 33,34,000 रपें दी रकम जारी होने कन्नै पैह्ले मरहले च अनंतनाग, बडगाम, बारामूला, कुलगाम ते श्रीनगर दे सहायक निदेशक गी एह् स्कीम तौले लागू करने कन्नै मदद थ्होग। बकाया बिजली बिल धारकें गी काफी हद्दै तगर राहत दिंदे होई जम्मू कश्मीर सरकार ने घरेलू उपभोक्ताएं लेई 2022 थमां लेइयै 31 मार्च 2026 तोड़ी आधिकारिक तौर उप्पर आम माफी आह्ली स्कीम गी बधाई दित्ता ऐ। इस चाल्ली मार्च 2025 तोड़ी दे सभनें बकाया बिल्लें उप्पर सूद ते सरचार्ज गी 100% माफ करी दित्ता गेआ ऐ। डोडा जिले दे दो उन्नत करसान तौकीर बागवान ते अर्जुन सिंह रैणा गी नमीं दिल्ली च आजादी दे ध्याड़े दे समारोह च विशेष अतिथि दे तौरा पर साद्दा दित्ता गेआ ऐ। लवेंडर, फुल्लें ते जड़ी बूटियें दी काश्त, जेह्दे कन्नै इलाके दे करसानें दे नजरिये च सार्थक बदलाऽ आया ऐ, च इ'नें करसानें दे योगदान गी दिखदे होई उ'नेंगी एह् मान दित्ता गेआ ऐ। तौकीर ते अर्जुन सिंह होरें आखेआ जे एह्दे कन्नै कृषि कन्नै जुड़े दे सभनें लेई होर मता उत्साह थ्होग। कि हमें ऐसा एक मौका मिलेगा कि हम वहाँ पे चले जाएं और हमें स्पेशली पीएम वहाँ पे बुलाए और हमारी इतनी इज्जत हो, तो ये एक बहुत खुशी का मकाम है, बहुत खुशी की बात है। प्रोग्रेसिव फार्मर के साथ साथ मैं एक एंटरप्रेन्योर भी हूँ। मैं यूथ को ये बताना चाहता हूँ कि मैं सरकारी नौकरियों में कुछ नहीं मिला है। हमारे पास हाई अल्टीट्यूड्स लैंड्स बहुत सारी पड़ी हैं, जिनमें हम अपना पैसा भी कमा सकते हैं। तो मैं यूथ को यही कहना चाहता हूँ कि नौकरी से हटके इस तरफ भी आएं, ताकि वो भी इस तरीके का काम करें। मेरा नाम अर्जुन रैना है। कहीं ना कहीं बहुत ज़्यादा एक्साइटमेंट है, बहुत ज़्यादा खुशी है। मैं धन्यवाद करना चाहता हूँ हमारी सरकार का, वे में हमारे IIIM की, आयुष की, एग्रीकल्चर की, हॉर्टिकल्चर की, कि आज हम जैसे छोटे फार्मर्स को भी आज इंडिपेंडेंस डे पे बुलाया जा रहा है, दिल्ली में बुलाया जा रहा है, तो आज बहुत खुशी महसूस। फिलीपीन दे राष्ट्रपति फर्डिनेंड मार्कोस होर भारत दे अपने पंजें दिनें दे दौरे पर अज्ज राष्ट्री राजधानी पुज्जी गे न। उंदे कन्नै उत्थूं दी प्रथम महिला लुईस मार्कोस ते उच्ची सतह दा डेलीगेशन बी आया ऐ। विदेश मंत्रालय आसेआ जारी कीते गेदे इक बयान मताबक, इस दौरे दौरान मार्कोस होर राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते केईं होर नेताएं, अधिकारिएं कन्नै मुलाकात करङन। भारत ते फिलीपीन दे दपक्खी रिश्ते बड़े निग्घर ते इतिहासक न। दौनें देशें बश्कार बक्ख-बक्ख खेतरें जि'यां रक्षा, कारोबार, निवेश ते सांस्कृतिक आदान-प्रदान च बड़ा नेड़े दा साथ-सैह्योग ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।